যারা স্টুডেন্ট আছে তারা কোন জায়গাতে এই জলটা খায়? ফিল্টার নাই, ফিল্টার আছে বারিন্দার মানে নষ্ট না না ভালোই তারা খায় না তারা বলে তারা তো কইছে ওই তো অন্য দুইজন যে ফিল্টারের নষ্ট বলে ফিল্টার করে নষ্ট ওই বারিন্দার ওটা নষ্ট বলে নষ্ট নষ্ট না হলে জল নাই ও জল দেয় না জল নেই ডক্টরি তারা কিরা করে কম হয় Hai, Bố. Không có gì à? Có tay sao? Kaki Naman ang mo siguro yun si Traman iron mga si school ini semua saya final navigaw jaga pray o jaga sin tipasar class 11 tong frok ne tai pray class 12 tong 7-8 জন আহায় টাকাই বছর নিচিন ন জাগা কবরক সাবজেক্ট যে পরনি o jaga set yakar jaka কিন্তু বড় মা এখন o jaga যে প্রবলেম তো o jaga জঞ্জাল যে ক্লাস 11 ni frok nei borok sai kanarika borok bo sing borok subject pornani musugo ni nai mia o ma এটা না frokka যে ক্লাস 11 পড়ি তনে মনাই পানা কল খায় মানে দারাং কবর সাথে প্রোগ্রাম সুগো নরক নিত্রুতে কিস আনো হেল্প ক্লাইরা দিনে সিঙ্গর যা পাই আবন পাই সিঙ্গর সিন টিআই সে নিত্রুতে সিন ফাইনে বেগা সিং যত সাইমানো যে বাংলা সাবজেক্ট বাই যে সিনি কবর সাবজেক্ট সিনি বাকি তামো পাঠক দं তামো ডিফারেন্স दं দিনি সিং ক্লাই বাসা বাই সানান টানকে সিং বাংলা কক বাই সিং गोबां माखौ जों रचना प्रबन्ध रचना जों सिजेनि थांके जों गोबां मा आजायाव जों गोसावै थं जों सेमियाङै थं तामनि बागै जों बांला ककनो जों आसे याफांथु बुसुक जों साइमान सुगे किन्तु बा जों ककरो बासा बायदि जों जों आबो सिने थांके जों क्लास सेके जों बनो सालनि काजर जों जत सेमानु आबोनि बागैनो जे अजाय क्लास 11 पढ़ तनाय जे बरगो पढ़ने मुसुन जामु फियाबा आज ताबो से आबो गोसावै थं तामनि बागै जों साइनि बाव जायगायाव जे पोस्ट ग्रेजुएट खायजाक जे खबर डिपार्टमेन्टआव अब करै नै जाबराव क्लाइमे आङै दं दा आबनो बुंनि प्रब्लेम दिनै आजगा जों आबन फरायनो आङो जागा जावजानि हेड मास्टार जे बनो रिक्वेस्ट लाइका या सिन टिआइएस नि थ्रुते जे सिक मानसा बरनो बरन डिपार्टमेन्ट थ्रुते जे थ्रुते जे दिउनो बर डिमान्ड खालायना नि डिमान्ड खालायनि बनो आं रिक्वेस्ट लाइका दा देखे बरनि जे एनरोलमेन्ट बनि जे रेजिस्ट्रेशन खायनि सिकां बरनो कबर सब्जेक्टआव बरनो कबर सब्जेक्टआव लांगैने जे अजागाव पिजिटि सा तुमानि परे बरनि कबर सब्जेक्ट न बरनो फरनो निथुन दिनै आं जागानि जे हेड मास्टार बनो बेखौ सिकासनि टिआइसि नि सब्जेक्ट लाइक लाइनो हाम